अरे पहिले रहले काजू के खरोट हो गइले। हम कहो कि मामा जी हमने के बीच में आयल बन जा। पूरा भोजपुरी के इंडस्ट्री के मामा लागम, सब लोग के मामे हैं। खाना पे कंट्रोल करी, साथे पीछे अभय बाबा बैठल बनी, उहो के धीरे धीरे भाभी खियावत तरी कान कोई मिले लगी ना आधे के रोटी जैसे से शादी भइल बा कि अब तो अरे कइयो ना डोले सइयो अरे मोट हो गइले। सामने तमाम कैमरा लागल बड़ी सब भैया लोग पहले ही डिमांड हो गेल कि बढ़िया बढ़िया गाना गाई, तो हम खराबो ना गाइला, जितना गाइला सारा सुपर डुपर हिट होला भैया। एने चाचा लोग बैठल बा, सब लोग ताकत कि आज शिल्पिया के देखत है, तमाम गाना में सुन ले बन जा। कि पातर कोहरे होया डोले हो कि नदिया के बीच जैसे नैया कि ओ सही मोर सैया कि बाहर निकलल में खाली आगावे के गाना। और मामा जी की तरफ से एक जगह से गावे, एक जगह से जेकरी हमरा पूरा तो पूरा परिवार संगीतमय हो जाला, जेकरा घर में वो कलाकार हो जाला। अच्छा स्कूल के प्रिंसिपल साहब बाहर निकलल में देखिएगा जोरे में आज प्रोग्राम होता, हमने के हर प्रोग्राम राती बेरा कर ले जा। कहे बात वे तो लेवल उठा दीजिए, काहे से आवाज हम बैठल बा अच्छा नहीं लगा। कहे बात आज डोले ना पलाई ना पलो आज राम हो पहिले रहे कि जो रोट हो गइले
होता कुछ हमारा लगभग 80% लोग के भोजपुरी में शादी हो गई, 20% लोग बचल बा, जैसे आशुतोष बाबा बचल बनी। बिका गए ना बस, तब मिलल बढ़िया दाम मिलल बा कि ना पड़ी। दामे से शादी हुई का आईपीआरएस के पैसा से तो लोग लाल हो गइल। आ तिलक में 4 गो गाय तका गाना के लिखी, ओहू पर गाना बन जाए बहुत सारा गाय। रंजीत भैया के भी थोड़ा सा भैया उधर से आप लोग रास्ता दे दीजिए गंगा जी की तरफ जाने के लिए। जो लोग भी खड़े हैं थोड़ा थोड़ा साइड हो जाएं, रास्ता को थोड़ा सा आप लोग क्लियर कर दे 2 मिनट के लिए।